जय श्री राम। छत्तीसगढ़ महतारी। देख भाऊ, बात अइसे हे, छत्तीसगढ़ मेहतारी नो हे, वो महतारी हे। पहिली तो अच्छा से नाम ले ल सीख जा, छत्तीसगढ़ महतारी कहिके। दूसरी बात, ते अपन नाम से हिंदुस्तानी हटा दे। काबर ते लुक्खा छपरी अइसे लुक बनियान वनियान पहिन के गाली गलौज वाला वीडियो बनाथस, ये हिंदुस्तानी नाम ला सूट नहीं करत, तोर ऊपर सूटेच नहीं करत जी, हटा दे भैया। ठीक, तीसरी बात, छत्तीसगढ़ में का होवत हे, का नहीं होवत हे, काकर अधिकार के शोषण होवत हे, काकर हनन होवत, काकर जल जंगल जमीन कटत हे, कोन आदमी छत्तीसगढ़ के अधिकार के लिए लड़त हे, ये सब चीज ला जांच ले परख ले, तेकर बाद मामला में छत्तीसगढ़ में कूदबे, गाली गलौज वाला वीडियो बनाबे। गाली गलौज वाला वीडियो हमू मन बना सकथन, एक से एक गाली आथे हमू मन ला, छत्तीसगढ़िया मन ला, ते सुन नहीं सकबे। तीसरी बात, महाराष्ट्र में भी बहुत क्राइम होवत हे, हिंदू देवी देवता मन ला नुकसान पहुंचात हे, ओ मन ला पकड़, एक एक आदमी ला बक, गाली बक, मार कूद, कुछ भी कर। अउ यहाँ छत्तीसगढ़ के मामला में मत कूद, ठीक है? अगर कूदना ही है तो ढंग से कूद, यहाँ छत्तीसगढ़ में आ, अच्छा से निरीक्षण कर, नहीं तो मत आ भाई। ये तैं काबर गाली गलौज बक दे हे, वो छत्तीसगढ़िया है, अपने हरे, तोर एक कर दिही यहाँ छत्तीसगढ़ आबे तो, ठीक है? त बात अइसे हे, अपन छत्तीसगढ़ के मामला हे, हो गे गलती इंसान से, वो कोर्ट कचहरी में निपटत हवे। ते फालतू आग में घी डाले वाला काम मत कर। ते हा छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटिस त अतना समय नहीं आया, कहाँ चल दे रहे? अब दूसरा समुदाय के मुद्दा उठे हे, तब छत्तीसगढ़ महतारी के पहिली नाम लेके, तेकर बाद ओकर नाम लेके गाली गलौज बंद करत हे। ये अच्छा बात नो हे। तोला कोन बोल दिस ये वीडियो बनाए बर? कोई सिंधु समाज के आदमी मन बोल दे हे का? भाई, अइसने समझही छत्तीसगढ़िया मन हा, ये कइसे वइसे होवत कहिके। थोड़ा देख ताक के भैया बोला। ते वो आदमी ल गाली बकत हे जेन छत्तीसगढ़िया हे, कोई नेता वेता नो हे। वो आदमी हे जेन छत्तीसगढ़ के अधिकार के लिए लड़त हे, छत्तीसगढ़िया मन ला अपन अधिकार बर लड़े बर जगावत हे, जल जंगल जमीन ला बचाए बर वो कई दिन ले जेल गे हे। छत्तीसगढ़ के आदमी के छत्तीसगढ़िया ऊपर शोषण होवत हे, कोई दुर्घटनापूर्ण मृत्यु होवत हे, ओला मुआवजा दिलावत हे। अइसे बहुत सारा कार्य करे अमित बघेल ह, त ओकर जानकारी लेना छत्तीसगढ़ आ। हमू मन हिंदुस्तानी हरन, लेकिन तोर जइसे लुक्खा छपरी अइसे गाली गलौज वाला नहीं बना। समझ गए हिंदुस्तानी भाऊ, तोर कुलल चाप दिस छत्तीसगढ़िया माऊ, कहाँ जाऊँ कहाँ बचाऊँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।